ये शइ हुण वताए फ़क़ीर दा पुराणा ॻोठ आई। हाँ साईं। हा पुराणा ॻोठ अघम नाले ना छॾी अघा माणा। हा 100 साल नूं तक़रीबन मथे असांजा त छया पर असांजे वॼे नूं वठू बि इहा शइ हिते पई आहे। माना 100 साल 100 साल नूं मथे थी गया है। मदद पठान जेको बम फाड़ को ख़त्म किता गर्क किता। हाँ गर्क किता उनके तारीख़ी शयां पियल न ए हले तू हलो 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 साईं देखो तारीख़ी मस्जिद आई है। जे तो दोस्तों हे आहे वताए फ़क़ीर जो असुल ठिकाणो। अॼु तव्हांखे असां हिकु ज़बरदस्त अनमोल ही व्लॉग असां ठाहे रहिया आहियूं ऐं तव्हां हिन मां कुझु ॼाण हासिलु कंदो। ऐं सदियुनि खां वठी ही तमामु हींअर वीरान थी वियो आहे। ही मस्जिद आहे का पर हिन जूं दीवारूं एतिरियूं त मज़बूत आहिनि अॼु बि जो तव्हां ॾिसी रहिया आहियो। हिते जेको हिते दीवा बरना हुआ हिन सोराख में हिन सोराखन में दीवा बरना हुआ ऐं उन खां पोइ हिते दीवा बरना हुआ दीवा किरी आहिनि ऐं मथे जामा मस्जिद जी जेको चाड़ी ठहियलु आहे जेको भांगरींदा हुआ। हाँ साईं उहा चाड़ी बि आहे ऐं कमु जेको ॾिसो पिया ही गवर्नमेंट जेका हींअर कुझु पोइवारी कई आहे। ॾिसो हाणे छा था कनि हिन जी ओसारी रुगो ॾिसो त ओसारी हिन जी घणी आहे। हाँ साईं वॾी ओसारी आहे तक़रीबन ही त मुंहिंजे ख़्याल में साईं ही दीवार जी लंबाई 4 फुट जी भित आहे। ही ॾिसो सुभान अल्लाह। सलाम आहे उन्हनि कारीगरनि खे जंहिं उन दौर में ही मटीअ ते ही सिस्टम ठाहियो जेको अॼु वीरान आहे। तमामु मथे आहे तक़रीबन साईं असां ईअं सम्झो 100 फुट मथे आहियूं। दीवारूं हींअर क्रेक थी वियूं आहिनि। ही खबड़ जा वण बि हाकम भाई ही हिते जेको बांग ॾींदा हुआ ही उन चाड़ी ठहियलु आहे। सही चाड़ी आहे मथे चढ़ी वञो मथे ही चाड़ी आहे चाड़ी चढ़ी वञो मथे। हाँ दोस्तों ही तव्हां ॾिसी रहिया आहियो वताए फ़क़ीर जो असुल जेको ॻोठ आहे। हींअर असीं गुलाब लिगारी में मौजूदु आहियूं। तव्हांखे कुझु अनमोल शयूं ॾेखारियूं पिया ऐं जीअं तव्हां ॾिसी रहिया आहियो मौजी वाइटी हाकिम पाकिस्तानी जे नाले सां। मथे आहे हुन जी कटाई ॾिसो दरवाज़नि ते साईं ज़बरदस्त थी सघो था दरवाज़नि ते हाकम भाउ। हाँ साईं हिते अञा झकाण वठाणो थी नक्शा ई निकिरंदा हिन जो मिटियूं कढंदा जबरी नक्शा पोइ ज़ाहिर थींदा की छा छा हो। हाँ सफ़ाई थींदी तॾहिं हिन नक्शनि में छा आहे कहिड़ी हिन जी ओसारीअ जी मोहन जो दड़ो हिनखे ठाहियो वियो आहे न इन मोहन जे दड़े सां ई शिकल हिन जी पोइ नक्शो निकिरी ईंदो। सफ़ाई थींदी पोइ हिन बिल्कुलु हींअर हाणे किरियो आहे। हींअर हाणे बरसातनि में हिन जी मरमत कोन्हे गवर्नमेंट जे तरफ़ां जेका आहे त मरमत कनि जेका हिन जी हिनखे बीहारीनि ही तारीख़ी शयूं आहिनि हिन जी महिनत कोन्हे का। हाँ साईं बिल्कुलु हक़ीक़त आहे। हिननि शइ जो गवर्नमेंट भी निंड सुती पई आहे। ॿियो हा गवर्नमेंट बि सुजा कोन्हे का क़दीमी आहे साईं। वन ही मस्जिद भी शहीद आहे ॾिसो साईं। पाण हलो अॻिते ॾिसूं हाकम भाउ। हाँ साईं हलो अॻिते। सफ़ाई थिए बिल्कुलु नक्शो निकिरी ईंदो नक्शो निकिरी ईंदो। दीवारूं ॾिसो न केॾी मज़बूत आहिनि बिल्कुलु 4 फुट जी दीवार आहे। 4.5 फुट जी दीवार। ऐं हिते पाणी जो नारो ठहियो पियो तमामु एतिरो बहितरीनु हो उहो बि ॾिसण जो। जीअं दोस्तों तव्हां ॾिसी रहिया आहियो हिकु क़दीमी वताए फ़क़ीर जो मैखानो आहे जेको हींअर बर्बाद थी चुको आहे। क़दीमी बिल्कुलु क़दीमी आहे पर अॼु बि के दीवारूं बीठल वॾियूं महफ़ूज़। हा ॿेरा गुॾ अॻु आहे उहो किर गया
उहो त लिखियल ई साम्हूं ये कंडीशन पर ए जेको ए चौके लॻल आहिनि चौके लॻल आहिनि चौके लाइ गए हली चौके लॻल आहिनि बाक़ाइदे चौके लॻल आहिनि ज़बरदस्त कमु थियल हो उन दौर जे सलाम आहे कारीगरनि खे जंहिं माना गारे ते मिटी ॾे हा चुन आहे चुन उहा आहे रेती आहे सॼी ॿूरे वारी हा कच्ची मिट्टी आ सिल भाई 1.5 इंच जी सिल थी वई आहे इंच जी थी वई ख़बर बि ॾिसो साईं दीवार मां हेॾो सारो वण थी वियो आहे अल भणा सुभान अल्लाह दीवारूं साईं ॾिसो तव्हां हीअ दीवार जो दंग हीअ दीवार ऐं सिरूं बि सन्हड़े क़िस्म जूं सिरूं आहिनि हीअ माशाल्लाह ख़बर ते वण थी विया आहिनि ऐं तमामु असीं सम्झो त काफ़ी असीं मथे आहियूं वॾो ई हिकिड़ो दड़ो आहे तमामु ईअं सम्झो त 1000-2000 फुट मथे असीं अची चुका आहियूं जेको हींअर बिल्कुलु गर्क थी चुको आहे हा साईं तर रही आहे तर वारी सिर लॻल आहे वॾी मथे ठहियल आई हा भिटा हा तर एदा कच्छ में को याद आहिनि एक काम मां रखिया आहिनि एठो मेहराब किरिया में उहो बि यादि आहे मेहराब फारसी लिखियल आहे उहो सिल रखी उहो पढ़ंदो आहे फारसी रखियल आहे मेहराब एॾा सोढ़ा वई जेको मां कीअं ॿुधायां दवा गाॾे जो किरिया साईं हाणे हिन जी मरामत लाइ को बि अहिड़ो को माना औकात खाते वारा जा अहिड़े क़िस्म जा कोन पिया कनि या एॾा पंहिंजे कमनि खे लॻा पिया आहिनि वाह साईं वाह मक़सदु माना ही शइ जेके से उजड़ी वियूं से बसि उन जाइ ते अॼु बि दफ़न आहिनि गवर्नमेंट न कंदी न गौर वीचार छा लाइ कंदी हीअ क़दीमी हिकिड़ा अहसास आहिनि पर बाक़ाइदे जेको हिन सरियो इस्तेमालु हिन में कोन कयो अथनि हिन में काठियुनि ते सॼो गोला आहिनि या काठियुनि ते ठहियल आहिनि काठी ते ठहियल आहे हीअ काठियूं लॻी मथे काठी ते लेटर ठहियल आहे साम्हूं साईं काठी आहे हा हीअ काठी ते लेटर ठहियो आहे हिन में सरियो भरियो को बि कोन्हे किलो को बि कोन्हे का शइ बि कोन्हे हक़ीक़त आहे साईं ये कुदरती पुराने दौर वाला